आज हमन आप मन ला दिखाए नहीं, बताए आए हन। जब ग्राउंड से उठे हुए उम्मीद ह छत्तीसगढ़ के दिशा ला इशारा करथे, तो सिनेमा म 6 मार्च से लेकर 12 मार्च तक फ्री म छत्तीसगढ़ के सरकार ह आप मन ला फिल्म दिखाए के इरादा बनाथे। सबसे बड़ा सवाल ये हे, ये जो मंच आप मन ला दिखत हे पीछे म सिनेमा हॉल, यहाँ पे सिर्फ तालियां बटोरही कि हमर छत्तीसगढ़ के दिशा ला कौन से इशारा म लेके जाही, ओला तो हमन ला 6 से 12 तारीख के बीच म देखे बर मिलही, जब छत्तीसगढ़ के जनता ला होली के बाद फ्री म छत्तीसगढ़ी पिक्चर देखे बर मिलही। आप मन के, हमन के सरकार ह मिल के हमर छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे बढ़ात हे, त संगवारी हो, फुल सपोर्ट आप मन ला दिल खोल के करना हे। उम्मीद से दुगना हमन ला यहाँ पे अपन जनता जनार्दन ला छत्तीसगढ़ के सिनेमा ला आगे बढ़ात देखना हे। पहला प्रयास जो हमर छत्तीसगढ़ के सरकार ह करत हे, वैसे तो कई बार कर डारे हे कहिके बतात रहिस हे, लेकिन मोर ह पहली बार हे। मैं ह अभी हाल ही में संगवारी हो भिलाई गए रहे हूँ। भिलाई में रंग झांझर महाउत्सव होइस, जहाँ पे हर आर्टिस्ट कलाकार मन ला अलग-अलग लेवल के मन ला अवार्ड दिए गिस। अउ वो अच्छी बात तो ये रहिस हे कि जेला अवार्ड मिलना रहिस हे, ओह तो नहीं आइस, अउ जे मन अवार्ड नहीं मिलिस, ओमन आए रहिस हे। तो मैं ह तो थोड़ा कंफ्यूज हो गए हूँ। अउ लास्ट म बिना नाम अनाउंसमेंट करे दो-तीन झन मन ला भी अवार्ड दिस। अब आए रहिस त काबर खाली हाथ जाए इसे कहिके, लेकिन मैं हर पहली बार रहिस हे भाई, ग्राउंड रिपोर्टिंग मैं ह करे गे रहे हूँ वहाँ पे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के पूरा छालीवुड इंडस्ट्री ह वहाँ पे रहिस हे, जहाँ पे रंग झांझर के कार्यक्रम होत रहिस हे। तो मोर पहला एक्सपीरियंस रहिस हे भिलाई के पावन धरती म। भिलाई वासी मन ला, सबो झन ला, तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल ला देखइया मन ला बहुत बहुत धन्यवाद। भिलाई के जतना भी जनता जनार्दन हे, पहली बार महूँ ह भिलाई के रंग झांझर के कार्यक्रम म पहुँचे रहेंव। आप मन के मया प्यार दुलार मिलिस, अउ जो एक्सपीरियंस मैं वहाँ देखेंव, जे हिसाब से अवार्ड दिए जात रहिस हे, एक ही झन ला तीन चार ठन, पाँच ठन अवार्ड, तो बहुत अच्छा बात हे। एकर हमन एक ठन अलग से वीडियो बनाबो संगवारी हो, ताकि सही आदमी ला, सही दशा दिशा ला लेके सही अवार्ड मिलय अउ मेहनत के फल ओमन के रंग लेके आए। तो छत्तीसगढ़ी सिनेमा ह सिर्फ आज से नहीं, 15 साल से अवार्ड देत आत हे, लेकिन कोन कोन ला देथे, मोला अभी तक एको झन आप मन जानत हो तो कमेंट करके बताहू। अउ बाकी आप मन वीडियो ला एंजॉय करव, जो रंग झांझर के हे, भले ही 1 से 1.5 मिनट आप मन देख लूहू। कैसे हो मैम? सतीश जी को लेकर आए मंच पर, सतीश जैन जी को। बढ़िया। हम अपने मंत्री को, मंत्री जी को स्मृति चिन्ह प्रदान कर रहे हैं। अनुपम वर्मा जी, आपसे भी अनुरोध है कि आप भी आएं। फर्स्ट टाइम है। और हमारे इस कार्यक्रम में, हमारे ठीक है, अभी कवर कर लेते हैं। कार्यक्रम हो रहा है, उसकी जब सरकार हा सिनेमा के फ्रेम म दिखय, तो सवाल सिर्फ तारीफ के नहीं, यह जिम्मेदारी के बन जथे। हमर छत्तीसगढ़ राज्य के सरकार ह तरह-तरह के घोषणा करथे, जेला पूरा करत ले ओकर 5 साल के टाइम ह असने साँय-साँय निकल जथे। लेकिन हमर साँय-साँय सरकार ह होली के बाद जो रचना रचे हे, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के दशा दिशा ला जो इशारा देत हे, बहुत अच्छा पहल हे। हमन दिल से धन्यवाद करथन हमर तड़फड़ के जितना भी देखोइया जनता जनार्दन मन, सबो झन मन मिल के हमर छत्तीसगढ़ सरकार ला कि हमर फिल्म इंडस्ट्री ला एक अच्छा पहल दशा दिशा म इशारा देत हे। मुफ्त म स्क्रीन म देखना अच्छी बात हे, छत्तीसगढ़ सरकार के अच्छा पहल हे, लेकिन आगे का? का ये ह नया चेहरा ला जगह दे पाही? हमन चाहथन कि हमर सिनेमा ह आगे बढ़े। ग्राउंड पर दर्शक तब बदलथे संगवारी हो, जब ऑडियंस ह सिर्फ गाना नाच नहीं, कहानी ला पूछत रथे। अगर मंच ह बड़े होही, त सोच भी ह बड़े होही। ये वीडियो ह ककरो खिलाफ नो हे संगवारी हो, ये वीडियो ह हमर छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे बढ़ाए बर हे, हमर छत्तीसगढ़ के कल्चर ला आगे बढ़ाए बर हे। आप मन सीजी सिनेमा ला सपोर्ट करथव, तो मोला कमेंट करके जरूर बताहू। आज एक बात हमन साफ क्लियर कर लेथन, सिनेमा ह समाज के आईना हे। एला मैं सिर्फ देखव नहीं, सोचथव, समझथव, महसूस करथव अउ जीथव। मैं यहाँ पे सिर्फ एंटरटेनमेंट करे नहीं आंव, मनोरंजन करे नहीं आंव। मैं सिनेमा म का दशा दिशा चलत हे, हमर समाज ह का सीखत हे अउ हमर छत्तीसगढ़ के जनता ह कौन से दशा दिशा म फिल्म ला देखत हे, ये देखे आथव मैं ह ग्राउंड में। तो आज एक बात ला मैं ह क्लियर करना चाहूँ आप मन के लिए, छत्तीसगढ़ी सिनेमा ला पिछले 2 साल से मैं कवर करत आत हूँ, काबर कि वो ह मोर बेस हे, मोर छत्तीसगढ़ी बोली भाषा हे। लेकिन अब सवाल ये हे, हिंदी सिनेमा भी यहाँ पे रिलीज होथे, प्रभात टाकीज हो, श्याम टाकीज हो, कोई भी सिनेमा हॉल हो, काबर कि हिंदी पिक्चर ह हर हफ्ता आत रथे। तो मैं ह एक ठन छोट अकन फैसला ले हंव कि मोर चैनल म बीच-बीच में आप मन ला हिंदी फिल्म के रिव्यू भी मिलही, ताकि आप मन ला पता चलही कि छत्तीसगढ़ी सिनेमा के फिल्म कतना चलथे अउ हिंदी पिक्चर के फिल्म कइसे चलथे। ये कंपेयर करना हमन ला जरूरी हे, ताकि छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन के साथ-साथ डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन जितना झन मेहनत करथे, ओमन ला पता चलही कि आखिर सिनेमा ह चलथे कइसे। बाकी सिस्टम ह अपने आप काम करथे। चैनल म नया हो तो चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और देखे बर झन भुलाहू 13 तारीख के मोर महादेव। तो ये रहिस हे संगवारी हो आज के वीडियो। मैं आप मन ला बताएंव, हमर छत्तीसगढ़ के सरकार ह 6 से 12 तारीख तक जो छत्तीसगढ़ी फिल्म हे ओला फ्री म दिखाही, अलग-अलग फिल्म आप मन ला दिखाए जाही। अब ये वीडियो ह ना कोई प्रमोशन हे, जब छत्तीसगढ़ी सिनेमा म दो पिक्चर एक साथ लगथे तो यहाँ पे हमन ग्राउंड ला खाली-खाली देखे बर मिलथे। बाकी आप मन जनता जनार्दन मन फुल असने मया प्यार दुलार देत रहव, हमर छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे बढ़ात रहव। दू चार झन जैसे भी आत हव, आवव, देखव अउ अपन परिवार के साथ वो सफर ला एंजॉय करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।